ॐ नमो भगवते वासुदेवाय। सान्द्रानन्दावबोधात्मकम् अनुपमितं कालदेशावधिभ्यां निर्मुक्तं नित्यमुक्तं निगमशतसहस्रेण निर्भास्यमानम् अस्पष्टं दृष्टमात्रे पुनः उरुपुरुषार्थात्मकं ब्रह्मतत्त्वं तत्तावद्भाति साक्षात् गुरुपवनपुरे हन्तभाग्यं जनानां नम्राणां सन्निधत्ते सततमपि पुरैस्तैरनभ्यर्थितानभिः अर्थान् कामानजस्रं विदरसि परमानन्दसान्द्रां गतिं च इत्थं निशेषलभ्यो निरवधिकफल पारिजातो हरे त्वं क्षुद्रं तं शक्रवाडी द्रुममभिलषति व्यर्थम् अर्थिव्रजोऽयं सूर्यस्पर्धिकिरीडमूर्धतिलगत्प्रोद्भासि फालान्तरं कारुण्याकुलनेत्रमाद्रहसिदोल्लासं सुनासापुडं गण्ड्योदन्मकरापकुण्डलयुगं कण्डोज्ज्वलत्कौस्तुभं त्वद्ध्रुवं वनमाल्यकारपडल श्रीवत्सदीप्रं भजे केयूराङ्गदकङ्कणोत्तममहारत्नाङ्गुलीयाङ्गिद श्रीमद्बाहुचतुष्कसङ्गदगदा सङ्कारि पङ्केरुहां काञ्चित् काञ्चन काञ्चिलाञ्चिदलसत्पीताम्बरालम्बिनीम् आलम्बे विमलाम्बुजद्युतिपदामोतिं तवार्तिच्छिदम् पठन्तो नामानि प्रमदपरसिन्धौ निपतिताः स्मरन्तो रूपं ते वरद कथयन्तो गुणगदाः चरन्तो ये भक्ता त्वयि खलु रमन्ते परममुन् अहं धन्यान् मन्ये समधिगत सर्वाभिलषितान् विधूय क्लेशान् मे गुरुचरणयुग्मं धृतरसं भवक्षेत्रप्राप्तो करमभिजते पूजनविधौ भवन्मूर्त्यालोके नयनमदते पादतुलसी परिक्राणे घ्राणं श्रवणमभिदे चारुचति ते सर्वत्र गोविन्दनाम सङ्कीर्तनं गोविन्द गोविन्द दशकम् 59 വേണുഗാനവർണ്ണനം ദ്വന്ദ്വപൂർണവകളായ കോമളം പ്രേമദോഹനമശേഷമോഹനം ബ്രഹ്മതത്വപരചിന്മുദാത്മകം വീക്ഷ്യ സമ്മുമുഹുരന്വഹം സ്ത്രിയഃ മന്മഥോ മദിതമാനസാക്രമാത് തദ്വിലോകനരതാത്മതസ്തതഃ ഗോപികാസ്തവന സേഹിരേ ഹരേ കാനനോപഗതിമപ്യഹർമുഖേ നിർഗതേ ഭവതി ദത്തദൃഷ്ടയഃ तद्गदेन मनसा मृगेक्षणाः वेणुनादमुपकर्ण्यदूरतः तद्विलासकदयाभिरेमिरे काननान्दमिदवान् भवानपि स्निग्धपादपदले मनोरमे व्यत्यया कलितपादमास्थितः प्रत्यपूरयद वेणुनालिकाम् मारवाणदुदं खेचरीकुलं निर्विकारपशुपक्षिमण्डलं द्रावणं च दृशदामभिप्रभो तावगं व्यजनि वेणुपूजितम् वेणुरन्ध्रतरलाङ्गुदीगदलं तालसञ्जलितपादपल्लवं तत्स्थितं तव परोक्षमप्यहो संविचिन्त्य मुहुर्व्रजाङ्गनाः निर्विशङ्गभवदङ्गदर्शिनीः केचिरेकगमृगान् पशूनपि त्वत्पदप्रणयि काननं च ताः धन्यधन्यमिति नन्वमानयन् आपिबेयमदरामृतं कथा वेणुवक्भुक्तरसशेषमेकदा दूरदोपदकृतं दुराशयेदि आकुला मुहुरिमासमामुखन् प्रत्यहं च पुनरदित्तमङ्गनाः चित्तयो निजनिदादनुग्रहात् बद्धरागविवशास्त्वयि प्रभो नित्यमापुरिककृत्यमूढदां रागस्तावजायते हि स्वभावात् मोक्षोपायो रत्ननास्यानवास्यात् तासां त्वेकं तद्वयलब्धमासीत् भाग्यं भाग्यं पाहि मारुदेश सर्वत्र गोविन्दनाम सङ्कीर्तनं गोविन्द गोविन्द दशकम् 60 गोपी वस्त्रापहरणम् मदानुदचेतसोन्मखं भवदङ्घ्रिद्वयदास्य काम्यया यमुना तडसीं निसैकतीं तरलाक्षो गिरिजां समार्चिचन् तव नाम कदारदा समं सुदृशप्रादरुपागदा नदीम् उपकारशतैरपूजयन् दयितो नन्दसुतो भवेदिति इति मासमुपाहितव्रताः तरलाक्षीरभिवीक्ष्यता भवान् करुणामृदुलो नदीतटं समयासि तदनुग्रहेच्छया नियमा विसदौ निजाम्बरं तडसीमन्यवमुच्यतास्तदा यमुना जलखेलनाकुलाः पुरस्तस्त्वामवलोक्य लज्जिताः
त्रपया नमिताननास्वधो वनिता स्वम्बरजालमन्दिके निहितं परिगृह्यद्भूरुहो विडपं त्वं तरसादिरूढवान् इह तावदुपेत्यनीयतां वसनं वसुदृशो यथा यदम् इति नर्म मृदुस्मिते त्वयि ब्रुवदीव्यामुमुखे वधूजनैः अयि जीवचिरं किशोर तव दासीरविकीशीकरोषि किं प्रदिशाम्बरमम्बुजे क्षणेदि उदितस्त्वं स्मितमेव दत्तवान् अधिरुह्य तडं कृताञ्जलिः परिशुद्धा स्वगतिर्निरीक्षताः वसनाख्यनिलक्कलानुग्रहं पुनरेवं गिरमप्यदा मुदा विदितं ननु वो मनीषितं वदितारस्त्विह योग्यमुत्तरं यमुना पुलिने स चन्द्रिकाः क्षणदा इत्यबलास्त्वमूजिवान् उपकर्ण्य भवन्मुगच्छुदं मधुनिष्यन्ति वजो मृगीदृशः प्रणयादयि वीक्ष्य वीक्ष्यते वदनाब्जं शनकैर्गृहं गताः इति नन्वनुगृह्य वल्लभिः विपिनान्तेषु पुरेव सञ्चरन् करुणाशिशिरो हरे हर त्वरया मे सकलामया बलिं सर्वत्र गोविन्दनाम सङ्कीर्तनं गोविन्द गोविन्द. Thank you.